जय जोहार संगी हो, मैं हूँ आप मन के हेम प्रताप जंघेल, अउ आप देखत हो बने करे जी। संगी हो, हमर गांव घर में रोजगार गारंटी के काम तो चलत हे, फेर बहुत झन भाई बहिनी मन ला अपन सही हक अउ नियम के पता नइ रहय। आज के वीडियो में आप मन ला बताहूँ कि कैसे आप मन ये योजना के पूरा फायदा उठा सकथो। वीडियो ला आखिरी तक देखव, काबर कि जानकारी ह अपन हक आय। आप मन जॉब कार्ड ला हमेशा अपडेट रखव, कोनो घलो दलाल के चक्कर में झन आव। अपन मजदूरी के पैसा सीधा बैंक खाता में आथे, त बैंक में जाके चेक करत रहव। अगर कोनो गड़बड़ी होत हे, त अपन ग्राम पंचायत के सचिव या रोजगार सहायक ले गोठियाव। संगी हो, मेहनत के कमाई ले बढ़ के कोनो सुख नइ हे। अपन हक बर जरूर जागरूक बनव। शासन के योजना मन के लाभ उठाव अउ अपन गांव ला आत्मनिर्भर बनाव। अगर आप मन ला आज के ये जानकारी बने लगिस होही, त वीडियो ला शेयर करव, ताकि अउ भाई बहिनी मन तक एक गोठ पहुंच सके। लगा। चैनल ला सब्सक्राइब करव अउ याद रखव, मेहनत करव, खुश रहव अउ बने करे जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगले वीडियो में फिर मिलेंगे।